जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ के नारायणपुर म 1 लाख रुपए के नक्सली गिरफ्तार, मिलिशिया कमांडर कई वारदात म रहिस शामिल। अब छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा के धूर नक्सल क्षेत्र म पहुंचही सुगम स्वास्थ्य योजना, निजी वाहन ला एम्बुलेंस के दे जाही लाइसेंस। बेंगलुरु म आईपीएल 2022 के मेगा ऑक्शन के आज दूसरा दिन होही। उद्योगपति राहुल बजाज के आज राजकीय सम्मान के संग होही अंतिम संस्कार। एआईएमआईएम सांसद ओवैसी के ट्वीट, कहिन एक दिन एक हिजाबी बनही प्रधानमंत्री। धोखाधड़ी म एक्ट्रेस शिल्पा शेट्टी, समिता अउ मां सुनंदा के खिलाफ समन जारी होइस। मुंबई क्राइम ब्रांच ह बिना डिग्री के क्लिनिक चलाए वाले पांच फर्जी डॉक्टर मन ला करिस गिरफ्तार। यूपी म सीएम योगी आदित्यनाथ आज एटा, फर्रुखाबाद अउ औरैया म करही जनसभा। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन पुतिन ले बोलिन, यूक्रेन म तनाव कम करे जाए। हिजाब मामला म केंद्रीय मंत्री रामदास अठावले बोलिन, धर्म ला स्कूलन म ना ले जाए। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।